नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप जम्मो संगवारी मन के मोर अपन चैनल राधिका सीजी ब्लॉग में। त कइसे हो संगवारी हो? आशा करथों कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो, बहुत बढ़िया हो संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, मैं यहाँ अभी करीबन अभी पहुँच गई हूँ सुरेगांव, है ना। ये देखो, अभी बस स्टॉप में हावों। अब ये दे नोनी मन हा सब इंग्लिश मीडियम वाला हरे संगवारी हो, अउ ए तरफ खात हे मन हा भेल, है ना। आधा मन शर्मात हे, आधा मन हेलो बोलत हे। तो चलो, आप मन बने रहा वीडियो में। मैं यहाँ अभी टाइम हो गए, स्कूल जात हूँ, है ना। तो वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नवा हो ते मन सब्सक्राइब कर दू, अउ इसने मया दुलार बना के रखू संगवारी हो, है ना। तहू मन सब्सक्राइब करहू कइसे? भेल ला दिखा देव, खातन कहिके। तान देखू। चलो संगवारी, चलो मैं जात हूँ ना, बाय बाय। फाइनली मैं घर पहुँच गए हूँ। देख सकथो, एदे पापा ह काम करत हे। अब ए रहन देखो, माँ भी काम करत संगवारी हो। चावल ला ना, धान मन ला बीनथस को? धान मन ला बीनत हावे संगवारी हो, देखो। अब ए तरफ देखो, हमर गैया मन आगे। सुकू के मम्मी हा, सुकू विथ पिछड़ो हमार संगवारी हो। अब ए रहन देखो, एदे चावल साफ करत हे। सनी हे, सनी राम पांडे। ए सनी, जय जोहार संगवारी मन ला बोल दे रे। चल रे, बोल रे, बोल ना रे ठेमनू। सनी रे, हमर सनी हरे संगवारी हो यार, सनी। ना रे सनी। ए रे, जय जोहार संगवारी हो बोल। तो चलो संगवारी हो, देखो, माय धान साफ करत हे चावल ला, धान मन ला बीनत हावे, कुटारिस तेमे के ला। अउ मैं अभी, हाँ? कहाँ हे? तो संगवारी हो, मैं देथों अभी माँ ला साल, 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 साल। वो तो एती ओती करत हे अभी। बहुत खड़े होन दे। ए दे। हिलबे नहीं तो बाद में, एकना के बाद। बंधान दे पहले। चलो, अभी मैं यहाँ झाड़ू करथों, आप मन से बाद में मिलथों। संगवारी हो, देख सकथो, हमर सुकू आत हावे। अब ए तरफ देखो, इतना सारा जाम। ये देखो संगवारी हो, इतना सारा जाम। ये हरे सेव फल, देखो, ये हरे करोंदा, मस्त कलर दिखत हे। संगवारी हो, ए तरफ देखो, बटरी सूखा हे। ए धोहस का माँ? आई? अइसने सुखोहस? कइसे चेपटी होगे? हाँ? कइसे? ये देखो संगवारी हो, ए वेला देखो, अब मैं एला उठाहूँ, है ना? तब बिस्किट खाए बिड़ गे रहा है। करोंदा नहीं, ये लोग के देखते हो, पेट ठनाते नहीं हो। ये बंदर ये फटी कर रहा है। तो दुकान में मिले। लेकर सका नहीं। यहाँ बिस्किट करोंदा नहीं मिले। बता तो, खाना है कि नहीं? बता